नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर नया टॉपिक नया कविता के साथ उपस्थित बानी और आशा करतानी कि रुआ सबके कविता हमारा अच्छा लगता, रुआ सब सुनतानी गुनतानी। आज के कविता हमार बा, आज के विषय बा भोजपुरी के दुर्भाग्य। भोजपुरी भाषा में जौन हमनी के दुर्भाग्य चल रहा बा उ का बा, एगो कविता के माध्यम से आज रुआ सबके बीच प्रस्तुत करतानी कि अभी हमनी के जौन माहौल चल रहा बा, जब अभी जौन हमनी के हालात चल रहा बा भोजपुरी के बीच में उ का बा। दुर्भाग्य भोजपुरी के बा, दुर्भाग्य भोजपुरी के बा, नचनियो गवैया हो जाला। दुर्भाग्य भोजपुरी के बा, नचनियो गवैया हो जाला। जेकरा शब्द तुक लय ना बुझाला उ लिखवैया हो जाला। जेकरा शब्द तुक लय ना बुझाला उ लिखवैया हो जाला, यानी राइटर हो जाला, कवि हो जाला, लेखक हो जाला। दुर्भाग्य भोजपुरी के बा, नचनियो गवैया हो जाला। जे सुर से सुर ना मिला पावेला, जे सुर से सुर ना मिला पावेला उ बजवैया हो जाला। वो वादक हो जाला, संगीतकार हो जाला। जेकरा सुर और कुछ बुझाला ना उ संगीतकार हो जाला। जौन आदमी अपने कलाकार बने आइल, जौन आदमी अपने कलाकार बने आइल, अगर ओकरा सफलता ना मिलल, अगर उ कलाकार ना बन सकल तो उ म्यूजिक कंपनी चलवैया हो जाला। उ म्यूजिक कंपनी चलावे लगेला, लोग के सिंगर बनावे लगेला। जौन अपने कलाकार बन के आई रहे कलाकारी करे, उ जब फेल हो जाला, जब ओकर कोनो काम ओकर बनेला ना तो उ म्यूजिक कंपनी चलावे लगेला। ई दुर्भाग्य भोजपुरी के बा। दूगो फुहर गाना गाके, दूगो फुहर गाना गाके हर लोग बन जाला स्टार। दूगो फुहर गाना गाके जे लोग बन जाला स्टार, जब उ गावे जाला प्रोग्राम में, जब उ गावे जाला प्रोग्राम में उहाँ ओकर दवैया हो जाला, उहाँ ओकर दवाई हो जाला। यानी ढोलक तबला हारमोनिया झाल छिना जाला, चाहे पिटाला, मार खा के भगावल जाला। ऐसे कि दूगो गाना गा के स्टार तो बन गइल बा, लेकिन ओकरा प्रोग्राम गावे के शैली, लोग के और गाना सुनावे के तो ओकरा कुछ मालूम बा ना। दुर्भाग्य भोजपुरी के बा, नचनियो गवैया हो जाला। साहित्य संगीत और कला विहीन जे बा, साहित्य संगीत और कला से जे विहीन बा उ व्यास जी लिखवैया हो जाला। व्यास जी लिख के गाड़ी पर मोटरसाइकिल पर चले लगेला, उ व्यास जी हो गई। व्यास के मतलबे ओकरा मालूम नहीं है कि व्यास केकरा के कहल जाला। साहित्य संगीत आ कला से तो विहीन बरले बा, लेकिन उ व्यास जी लिख के चले लगेला। व्यास के अर्थ ओकरा मालूम नहीं है कि व्यास केकरा के कहल जाला। दुर्भाग्य भोजपुरी के बा, नचनियो गवैया हो जाला। जेकरा शब्द तुक लय ना बुझाला उ लिखवैया हो जाला। ई हमनी के दुर्भाग्य बा भोजपुरी भाषा के में कोनो प्रकार के कोनो टैलेंट के मापदंड कहीं है नहीं है। जेकरा जौन मन करता उहे करे लगता। जेकरा पोस्टर के डिजाइन कर लेवे के बा कुछ लिख दो, कहाँ ओकर कोनो परीक्षा चलता, ओकर कहीं कोनो के से कोनो उपाधि लेवे के बा, ऐसा तो कोनो बात बा ना। पोस्टर के एगो डिजाइन कर लेवे के बा, कुछ भी लिख देवे के बा। ई दुर्भाग्य बा हमनी के भोजपुरी के। जे भी मेहनत कइले बा, जे भी बहुत दिन सेवले बा, बहुत जानकारी लेले बा, बहुत ज्यादा अपना आप के गीत संगीत में अपन समय दिले बा, उ पीछे बा। लेकिन जौन का कहल जाओ, अब दुर्भाग्य बा भोजपुरी के। यही के साथ हम कविता के विराम देम और रुआ सब हमरा के कमेंट में जरूर बताई कि हम कौना टॉपिक पर, कौना चीज पर हम बोली लिखी, और हम हमेशा रुआ सबके सामने प्रस्तुत रहब। फेसबुक पेज पर भी हमरा कवि की वाणी रुआ देख सकतानी और अपना दोस्त मित्र में शेयर करी। तब तक के लिए विराम चाहब। जय हिंद, जय भारत।